ಉಸಿರ ಕೊನೆಯಲು ಮಾತು ನೆನಪಿರಲಿ, ಮುಳ್ಳು ಹಾದಿಯೇ ಸಿಗುವುದು ಜಗದಲ್ಲಿ, ಧರೆಯೇ ಉರಿದು ನಿಂತರೂ ಸಾಗಿವಾ. शिवार झालं ನೋಡಿಲೆ ವಿಡಿಯೋ ಮಾಡ್ತೇನೆ. अपने को सिर्फ पानी निकालना है. अरे इतना पानी गिराओगे? white. ಮುಂದಿದ್ಯಾ?
ನಾವು ನೀರು ಒಳಗೆ ಬರ್ತೈತೋ ಏನ ನೀರು ಹಾಕಿಲ್ಲ ನೀರು ನೀರು ಸಿಗಿ ಹಿಂಗಾತು ಬಂದೈತಲ್ಲ ಏ ಈ ಒಳಗೆ ಬಂದು शाळेला की नाला आहे तर एवढं पाणी टुंबूला येते नदी किती राहिली तर त्रास होते ते आम्हाला इथे वाटायला शिरोळा दिन काय वाटत असेल किरकोळच आहे घरं बुडलेली ती शूटिंग पाठवतात घरं बुडलेली सगळीकडेची देऊळ पूर्ण बुडलंय नरसिंहवाडीचं